एन ओन्टा कत्था बआ चाहदन नम्है कुँड़ुख़ भाई बहिनारिन। नमा गे दोसरार ही और दोसरा जातर ही ख़ेक्खन धरओत की क्या दिन आगू कालोत। नम्है कुँड़ुख़र भी ढेर बग्गे मेहनत नना कि नमा गे भी ठाम ठाम नू अरसा निमा गे थारी ओन्टा सन्नी काम ही लागी, मतलब 1-1.5 घंटा ही काम ही लागी। एन 2 दिन इजगु आजगु बुंकन। हर चीज नू पावर, हर चीज नू पावर बेद्दनर। निंगा गे पावर रई, निंगा गे पहचान रई, निंगा ती कोहाँ लोगर चिंजान रअनर होले निंग्है काम मनो। मल्ला होले 2 दिन तू कोरचोर। 2 दिन ही काम मा मंजा, निंग्है 2 दिन बाद बरके ईद आद। इन्ने ही कारण ती एंगा गे, एंगा खुद अपने बग्गे मा बेस निराश लगिया केरा कि खुद अपना पावर चाहिए। अरे हर चीज नू जब नम्है सरकारस दुम होरमर ही लागी कानून बराबर नंजकादस होले पावर अंधेर ही लागी। अदिन एन बआ चाहदन नम्है कुँड़ुख़र भी जब गे रअदत कुँड़ुख़र अखनी होरमर नमा गे ई बातन बुझुरआ परारो कि नमा गे भी ढेर बग्गे मेहनत नना कि नमा गे ठाम ठाम नू गुचा जे नमा गे लोगर ही ख़ेक्खन धरचकात बाबा मम्मी जे धरचर के आगू बढ़र ई गेच्छा बरचर लेला ही दिन भी नम्है पुरखर अन्नेम नना ओंगोर। दुख रई बहुत। सोचदन एन बहुत गारो लगी कि नमा गे ही बग्गे मेहनत नना कि ठाम नू अरसा कि नमा गे लेला ही दिन नम्है पुरखर नमा गे अखनी जब गे लोगर ही खोसामत नना ई जातर आ जातर कोहाँ कोहाँ अन्ने नम्है भी मन्ना, नम्है भी ठाम ठाम रअना तो सहूलियत तो मन्ना नी काम गुट्ठी। ओन्टा सन्नी सरकारी काज ही लागी 2 दिन, 3 दिन, 2 घंटा ही काम, 2 दिन, 3 दिन नना गे ने ओंगो यार। अपना रोजी काम ननु लोगर, नलख ननु लोगर, 2 दिन, 3 दिन छुट्टी होआ गे तो गारो मनी नी। अदी लागी ढेर दुखत लगी। आब भी नम्है कुँड़ुख़र एकजुट मना कि नम्है कुँड़ुख़र ही नू तो अंदरुम चीज नू तो आगू बढ़बा। अंदरुम चीज नू आगू मना लगनर हो सपोर्ट नन्ना होरमर नम्है कुँड़ुख़र यार। ढेर एंगा दुखत लगिया। एंगा खुद 2 दिन और 2 दिन वेट नन्दन। निमारिन अबड़ा वीडियो भी कमोन, अदे ही चीज ही लागी एन वेट नना लक्कन। 5 वर्ष बाद फाइनली अन्ने खुशी बरचकी रहचा। अदिन एन लगिया 2 घंटा ही काम 1 हफ्ता जती इजा गे गारो लगिया टेंशन। इदी ही लेते हुए भी एन चाहदन नम्है कुँड़ुख़र लोगर ही लागी उज्जा मल, अब अपना लागी उज्जा गे सिखरआ नमा गे, नम्है जातियर ही लागी उज्जा गे सिखरआ कि लेला ही दिन नू नम्है जातर भी आगू रओर, ठाम ठाम नू रओर। होरमारिन एन इदिनुम बआ चाहदन कि नमा गे भी ढेर बग्गे लिखआ पढ़आ ठाम ठाम नू अरसा मेहनत नना, इजगो अजगो गर जे नंजर, अदिन आब भी नमा गे मा सोचओत कि आगू मा बढ़रओत, मेहनत मा ननोत, होले नम्है बरना वाला पुस्ता भी नम्है ती भी गेल गुजरर रओ। नमारिन अंदे नू गनती मा उइयोर। नमारिन जब गे कुँड़ुख़र रअदर, नम्है भाई बहिनर, अखनी जे कॉलेज नन्नर, पढ़ते रअनर, अबड़ार ही लागी ढेर बग्गे निमा गे मेहनत नना, संघर्ष नना, कि ढेर बग्गे नमा गे भी ठाम ठाम नू नम्है भी पॉइंट र नम्है भी पहचान कमआ कुइया। नमा गे होरमर सपोर्ट नना एक अरका कुँड़ुख़ारिन कि नम्है कुँड़ुख़र भी आगू बढ़नर ख़ेड्डन धरआ की तन्ना काम मा नना कि लेला ही दिन नू नमा गे फेर निराश मना कि दोसरार ही ख़ेड्डन धरआ की आगू बढ़रआ मा पारना चाही। कि इदिनुम एन बआ चाहदन कि नम्है कुँड़ुख़र ख़ेड्डन धरना परबिदी इकला ती अम्बोर। आब भी तो सोचआ, दोसरा जातर ही दुम नलख ननोर, दोसरा जातर ही दुम हन्नी ननोर होले इकला नमा गे आगू बढ़ओत। आब भी तो बुद्धि लगबआ, बुद्धि। कि एन नम्है कुँड़ुख़ारिन ई बग्गे बआ चाहदन, नमा गे मेहनत जा बग्गे नन्दत और जातर मा नन्नर होतेन। ई बग्गे मेहनतेम नन्ना कि पैसा, धनी, पोस्ट, पावर हुमरी ख़क्खरना, होले हुमरा जातर ती मेहनत या नमा गे हूँ रहचकत। हर ठाम नू नमा गे ई बग्गे जा बग्गे नमा गे नलख नन्दत, आ अनुसार ती पोस्ट मन्ना। तरा मला आब दिमाग ती नमा गे गुचा कि नमा गे शरीरन चलबआ की मला, आब नमा गे दिमाग चलबआ की आगू बढ़रआ कि होरमर दिमाग ती काम नना कि लोगरिन अब नम्है कामन नन्तओत एकासे। लोगर ही काम नू मला। काम तो नन्नम रई, ओन्नम रई, तरा आप भी जे बग्गे रअदत लोगर ही हनी नू मला। रई सन्नी कुना एन वीडियो ई ले होचकन की बरचकन। अंगा गे 2 दिन सरकारी ओन्टा सन्नी नलख रहचा, आ काम नना गे ई बग्गे अंगा तकलीफ मंजा होले और लोगर गे क्या बग्गे तकलीफ मनी होते। नम्है कुँड़ुख़ारिन, प्राय एरदन एन कुँड़ुख़ारिन। इदी लागी नमा गे ढेर बग्गे अब भी सचेत मना होरमर रंग।